हरि ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। पिता पुत्र पौत्रं चैव अभिर्नैका कळेवरं हरि साधु रघुवरं वन्दे अनंत गोपालं वन्दे अनंत गोपालं भज अनंत गोपाल सत्यधाम भज अनंत गोपाल सत्यधाम जप हरे कृष्ण परम ब्रह्म राम जप हरे कृष्ण परम ब्रह्म राम भज पतित पावन कल्की राम भज पतित पावन कल्की राम भज पतित पावन कल्की राम जय पतित पावन कल्की राम जप सत्य सनातन हरे राम जप सत्य सनातन हरे राम भज अनंत गोपाल सत्यधाम भज अनंत गोपाल सत्यधाम। बोली महापुरुष हरिदास की जय। श्रद्धे यानी ज्ञानी गणी मंडली आज अध्यायर आलोचना को आपण मानक स्वागत जनाऊँ। आज मालिका वचन आलोचन आम आलोचना करने जाऊे। गत अध्याय आम आलोचना करुले महापुरुष कहते केतेबेले उद्धार करिवे जे उद्धार करिवी निशा काले मोही भकते देखिबे नीति से सुवर्ण लंगर सुनार लंगल को प्रभु केतेबेले उद्धार करिवे ना महापुरुष कहउचनी निशा काले राति राति रे मु उद्धार करिवी केवल भकते देखिबे नीति साधारण लोक माने देखि परिबे नाही प्रचार कर देबी माइक लगेगिरी जे अमके जगार अमके बाहर आपण मैंने समस्ते एकाठी हो जातु से खोला खोली होगी बाहर एभली साधु माने सन्त माने जी प्रकृत में साधु सन्त महात्मा जी कौन अलौकिक कार्य करती जे कौन अलौकिकता घटना घटाती ताको सर्वसम्मुख नुह गुप्त भाव में गुप्त काम कर दियंती से निजक गुप्त रखती परिप्रकाश हुंती नहीं। महापुरुष लिखिं मालिकार नुहे अरे बाबू रे ये भली समय रे मु गुप्त भाव में थी आ गुप्त समस्ते मते चिन्ह जानी परिबे नाही आउ गुप्त भाव में मु सुवर्ण लंगल को उद्धार करी केवल मो भक्त माने केवल जानी थी मोर अनुगामी माने मोर नित्य पार्षद माने लीला सहचर माने ये घटना को जानवे साधारण लोक जानी परिबे नाही। ये सुधियाने से सिद्ध बलदेव गोसाई पवित्र तुलसी क्षेत्र एवं जो कंदरासुर ना रे जिलार नाम केन्द्रापड़ा होती तेणु महापुरुष कहते बाबू रे से उद्धार हम अनेक पवित्र स्थान रही मालिकार अच्छी मालिकार नाम हे ज्ञानी गुणी मंडली शिवकल्प नवखंड निर्घंट ये अच्युत लिखिंट पाखे रही निकिरे इंदुपुर एवं से ही पाखे रही मधुदास क्षेत्र जो मधुदास ज्ञानी गुणी मंडली एवं से महापुरुष कहते क्षेत्र में उड़ब बाना मधुदास क्षेत्र में उड़ब बाना आ कुंतिया मठर बटिया जना भक्त पाखे रही केन्द्रापड़ा जिले ओलाबर जो ओलाबरे आली ओलाबरे जेते अछंती तहिरे सुदाम भक्त अछंती
ତଇଁରେ ସୁଦାମ ଭକ୍ତ କଥା ମାଳିକାରେ ଲେଖାଯାଇଛି। ସେ ହେଉଛନ୍ତି ଶ୍ରେଷ୍ଠ ଭଗତ ଯେ କି ନୀତି ଦୀପ ଜାଣି ସେ କ'ଣ କରେ ପ୍ରଭୁକୁ ଆରାଧନା କରେ। ଏ ଜ୍ଞାନୀଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ କଥା ରହିଛି। ସେଇ ସୁଦାମ ଭକ୍ତର ଲୌକିକତା କ'ଣ? ଓଳାବରର ସୁଦାମ ଭକ୍ତ ଗୋଟେ ମାଠିଆ ତା ପାଖରେ ଥିଲା। ସେ ମାଠିଆ ତା ଦେହରେ ଯେତେ ଅନ୍ନ ଚାଉଳ ମୋଟେ ସରେ ନାହିଁ। ଯେତେ ଘରକୁ ଅତିଥି ଯାଆନ୍ତୁ, ଯେତେ ଘରକୁ ଅଭ୍ୟାଗତ ତା ଘରକୁ ଯାଆନ୍ତୁ, ସେ ମାଠିଆରୁ ସେ ଯେତେ ଚାଉଳ କାଢ଼ିବ ସେତେ ହିଁ ବାହାରୁଥିଲା। ଏ ହେଉଛି ଅଲୌକିକତା। ଆମ ସମୟର ଲୋକମାନେ ଦେଖିଛନ୍ତି, ଜନଶ୍ରୁତିରୁ ଯାହା ପ୍ରମାଣ ମିଳେ ମାଳିକାଇ। ତେଣୁ ସେଇ ସୁଦାମ ଭକ୍ତ କଥା, ସେଇ ସୁଦାମ ଯାହା ପାଖରେ ସେ ମାଠିଆଟି ଥିଲା, ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ମଧ୍ୟ ସେଟା ରହିଛି ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥାପିତ ହେଇ। ଇଏ ମଧ୍ୟ ଏକ ମଧ୍ୟ ସିଦ୍ଧ ସ୍ଥାନ। ତେଣୁ ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳ, ଆହୁରି କୋଉ କୋଉ ଜାଗାରୁ ପ୍ରଭୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ? ରୁଚିକ ପର୍ବତେ ବାଙ୍କିଆ ଗଡ଼ରେ ଝାଲେଶ୍ୱରୀ ଗୋପୀନାଥ ଉଦ୍ଧାର କରିବି ଚର୍ଚ୍ଚିକା ପାଖରେ ପୂଜିବେ ତାରେ ସମସ୍ତ। पूजिले तारे समस्त हे सुजने पूजिले तारे समस्त पूजिले तारे समस्त हे सुजने पूजिले तारे समस्त। ରୁଚିକ ପର୍ବତେ ବାଙ୍କିଆ ଗଡ଼ରେ ଝାଲେଶ୍ୱରୀ ଗୋପୀନାଥ ଉଦ୍ଧାର କରିବି ଚର୍ଚ୍ଚିକା ପାଖରେ ପୂଜିବେ ତାରେ ସମସ୍ତ। 13 ଜନ୍ମ ଶରଣରେ ଅଚ୍ୟୁତ ଲେଖୁଛନ୍ତି। କୋଉଠି? ବାଙ୍କି, ବାଙ୍କିଆ ଗଡ଼। ବାଙ୍କିରେ ଅଛନ୍ତି କୋଉ ଠାକୁରାଣୀ? ଅଷ୍ଟଚଣ୍ଡୀ ମାନଙ୍କ ଭିତରେ ଏ ଜ୍ଞାନୀଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ ଶୋଧି ଜାଣେ ମା ଚର୍ଚ୍ଚିକା। ଅଷ୍ଟଚଣ୍ଡୀ ମାନଙ୍କ ଭିତରେ ମା ଚର୍ଚ୍ଚିକା ହେଉଛନ୍ତି ଅନ୍ୟତମ। ଏ ଚର୍ଚ୍ଚିକାଙ୍କର କୁହାଯାଏ ମା ଚର୍ଚ୍ଚିକା ଅଷ୍ଟଚଣ୍ଡୀ ମାନଙ୍କ ଭିତରେ ବହୁତ ହେଉଛନ୍ତି କ'ଣ ନା କ୍ରୋଧୀ। ବହୁତ କ୍ରୋଧୀ ହେଉଛନ୍ତି ମା ଚର୍ଚ୍ଚିକା। ତେଣୁ ସେଇ ମା ଚର୍ଚ୍ଚିକା ସିଦ୍ଧ ଦେବୀ ସିଏ। ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ, ଆମେ ବାରମ୍ବାର ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଛୁ ହେ ଜ୍ଞାନୀଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ, ଆମେ ସମସ୍ତେ ଅଷ୍ଟଚଣ୍ଡୀ ମାନଙ୍କୁ ଏ ସମୟରେ ଦର୍ଶନ କରି ଆସିବା ଦରକାର। ଏ ସମୟରେ 20ରୁ ଆପଣ 27 ଭିତରେ ଅଷ୍ଟଚଣ୍ଡୀ ମାନଙ୍କର ଦର୍ଶନ ଟିକେ କରନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଏ ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତି ମାନଙ୍କର ବହୁତ ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ସଂସାରରେ ରହିବ। ଆମେ କହିନୁ ରୋଗ ରୂପେ ଯୋଗ ମାୟା ଶରୀରେ ଖେଳିବ, କାହାରି ଆୟତ ବାବୁ ସେଠାରେ ନଥିବ। ରୋଗ ରୂପରେ ଯୋଗ ମାୟା ସମସ୍ତଙ୍କ ଶରୀରରେ ଖେଳିବେ ବୋଲି ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମାଳିକାରେ ଲେଖିଛନ୍ତି। କେତେବେଳେ ନା ଊନବିଂଶ ଶେଷ ବିଂଶ ପରକାଶ ଅନନ୍ତ ଯୁଗ ଏଠାରୁ। ଊନବିଂଶ ଶେଷ ବିଂଶ ଠାରୁ ଇଏ ଅନନ୍ତ ଯୁଗର ଆରମ୍ଭ। ଏଇଠୁ ରୋଗ ରୂପରେ ଯୋଗମାୟା ମଣିଷ ଶରୀରରେ ଖେଳିବ। ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତିମାନେ ଏ ସମୟରେ ତାଙ୍କର ପ୍ରଭାବ ବେଶୀ ରହିବ ସଂସାରରେ ବୋଲି ଏ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦଜୀ କି। ତେଣୁ ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତିମାନଙ୍କର ପ୍ରଭାବ ଏ ସମୟରେ ସଂସାରରେ ବହୁତ ରହିବ। ଯେତେବେଳେ ଦୁର୍ଗା ପୂଜା ସମୟ ହେବ, ଯେତେବେଳେ ମା ପୂଜିତ ହେବେ, ଅଷ୍ଟମୀ ଦିନ ଯେତେବେଳେ ମା ପୂଜା ପାଇବେ, ସନ୍ଧି ପୂଜା ଯେତେବେଳେ ହେବ, ଇଏ ସନ୍ଧି ପୂଜାରେ ସେତେବେଳେ ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତି ମାନେ ଯାଇକି ଶାନ୍ତ ହେବେ, ଧ୍ୟାନ ଦେବେ କଥା ଉପରେ। ତା ପୂର୍ବରୁ ନୁହଁ, ଇଏ ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତି ମାନେ ଯେଉଁମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ରୋଗ ରୂପରେ ସଂସାରରେ ଖେଳୁଛନ୍ତି, ଯୋଗମାୟା ରୋଗ ରୂପେ ଯୋଗମାୟା ସଂସାରରେ ଖେଳିବ ପରା ମହାପୁରୁଷ ଲେଖିଛନ୍ତି। ଏବଂ ସେ ଯୋଗମାୟା ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି ଯେ ବିଂଶ 2 ଦେବେ ବର୍ଷ ବୋଲାଇବ, ବହୁ ବିତିପାତ ହେବ, ଅଜଣା ରୋଗରେ ପ୍ରାଣୀଏ ମରିବେ, ହାହାକାର ପଡ଼ିଯିବ। ଆଜି ସଂସାରରେ ହାହାକାର ପଡ଼ିଛି। ତେଣୁ ଏ ହାହାକାରର ମାତ୍ରା କମିବ କେତେବେଳେ? ଏ ହାହାକାର କେତେବେଳେ ଥମିବ? ନା ସେତେବେଳେ ଥମିବ ଯେତେବେଳେ ଦୁର୍ଗା ପୂଜା ସମୟ ହେବ। ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି ଏ କଥା। ମା ଯେତେବେଳେ ଆବିର୍ଭାବ ହେବେ, ଧରାବତରଣ ହେବେ, ମାଙ୍କର ପୂଜା ହେବ, ଅଷ୍ଟମୀ ଦିନ ସନ୍ଧି ପୂଜା ଯେତେବେଳେ ମାଙ୍କର ହେବ, ଏବଂ ସେ ସମୟରେ ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି ଇଏ ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତି ମାନେ ସେତେବେଳେ ଶାନ୍ତ ହେବେ, ତା ପୂର୍ବରୁ ନୁହଁ। ତେଣୁ ଏ ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତି ମାନଙ୍କର ପ୍ରଭାବ ସଂସାର ଦୁନିଆରେ ବର୍ତ୍ତମାନ ଅଛି। ସେଇଥିପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆମେ ନିବେଦନ କରୁଛୁ, ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ, ଆପଣ ଏହି ସମୟରେ ଅଷ୍ଟଚଣ୍ଡୀ ଟିକେ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ। ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତିଙ୍କର ପ୍ରଭାବ ପ୍ରଶମିତ ହେବ, ରୋଗ କବଳରୁ ଆପଣ ମୁକ୍ତ ହେବେ। ଏ ଚଣ୍ଡୀ ଶକ୍ତିଙ୍କୁ ଟିକେ ଦର୍ଶନ କଲେ ତାଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତ କରନ୍ତୁ।
कटक जिलार बांकी ये बांकी कौटी प्रसिद्ध ना सेटा रही माँ चर्चिका अष्टचंडी मानक भितर जी हूँ अन्यतम से चर्चिका माँ महापुरुष कहते जहाँ परशुराम क्षेत्र कहते हे ज्ञानीगुणी मंडली सुधियानी परशुराम सेठार मध्य रही महापुरुष कहते रुचिक पर्वत से निकट रही रुचिक पर्वत से रही बांकी आ बांकियागढ़ झालेश्वरी गोपीनाथ सेठारे पूजा पाउछ अच्छा गुप्त भाव साधारण लोक जानी ना थे किंतु जो माने भगत जो मैंने संत महात्मा स्तर से मानक ये संकेत थी झालेश्वरी गोपीनाथ सेठारे अच्छा मालिकार वर्णन रही अन्य कौतरे कथा ना आउ उद्धार करी चर्चिका पाखरे पूजिबे तारे समस्त बांकी अनेक कहती आज्ञा आम अंचल कथा कौन मालिकार लिखा जाइनी आम जिला कथा कौन लिखा जाइनी आम एरिया कथा कौन लिखा जाइनी हाँ ये अच्छी बांकीर कथा कहूँ केन्द्रापड़ा कथा कहूँ विगत अध्याय बांकीर कथा लिखा जाइए अच्छा किए कौथि प्रसिद्ध ना चर्चिका एवं सेटा रही झालेश्वरी गोपीनाथ महापुरुष कहते उद्धार करी आ पूजिबे तारे समस्ते ही पूजा करेंगे से झालेश्वरी गोपीनाथ महात्म्य कौन सुधियानी से गोपीनाथ तो अनेक जगार अच्छा नहीं गोपीनाथ आपड़ जी अनेक गाँव में आप केन्द्रापड़ा बहुत गाँ थी से गोपीनाथ पूजा पाऊे अन्य जिले में गोपीनाथ कौटी थे गाँ देवता भाव गोपीनाथ थे इष्टदेव भाव से पूजा पाऊे और अच्युत महापुरुषर इष्ट आराध्य देव है किए गोपीनाथ अच्छा नेमाल बटरे मंदिर तोड़ापी प्रयास चली से गोपीनाथ महाप्रभु अच्युतर इष्ट देवता हूँ कुल देवता हूँ गोपीनाथ तेणु से गोपीनाथ एठार अच्छा बांकी झालेश्वरी गोपीनाथ ये सबू गोपीनाथ एवं से गोपीनाथ भितर तफात पार्थक्य कौन कहीं कथाटी मालिकार अच्युत लिखिले अलौकिकता कौन ना एक हस्ते हल एक हस्ते बंशी धरी थीवे परा से उद्धारी परशुराम क्षेत्रे बिहार करी जाई है सुजने बिहार करी जाई है सुजने बिहार करी जाई महापुरुष कहते ये झालेश्वरी गोपीनाथ अलौकिकता कौन ना एक हस्ते हल एक हस्ते बंशी धरी थिबे परा से ही गोटे हाथ रे बंशी थी प्रभुंकर गोपीनाथ हाथ में कौन शोभा पाए भगवान जमी विष्णु हाथर आयुध शंखचक्र गदा पद्म शिवंकर हूँ कौन त्रिशूल नहीं ये आयुध भगवान आयुध से भगवान जहाँ हाथ में जहाँ शोभा पाए ना आउ विष्णु हाथ में चक्र शोभा पाए शिव हाथ में त्रिशूल शोभा पाऊ नहीं बीणा नारद हाथ में बीणा शोभा पाए ब्रह्मांग हाथ में वेद कमंडल शोभा पाए माँ सरस्वती हाथ में बीणा शोभा पाए लक्ष्मी हाथ में पद्म तेणु से महापुरुष कहते गोपीनाथ जी प्रभु कृष्ण हाथ में कौन शोभा पाए ना बंशी बंशी विभूषित करा तेणु बंशी ही शोभा पाए किंतु अच्युत महापुरुष लिखिले मालिकार नाम 13 जन्म शरणा ये 13 जन्म शरण कहते से झालेश्वरी गोपीनाथ हाथ में एक हस्ते बंशी थी आउ गोटे हाथ में कौन थी ना एक हस्ते बंशी एक हस्ते हल धरी थिबे परा से ही गोटे हाथ में हल मुसल हल धरी थे आउ गोटे हाथ में बंशी धरी थे ये अलौकिकता हूँ ये रही कथा झालेश्वरी गोपीनाथ निकट में महापुरुष को कहले बाबू रे उद्धार करी ताहा परशुराम क्षेत्र बिहार करी जाई कौ क्षेत्र उद्धार करी ना परशुराम क्षेत्र में मुझे उद्धार करी परशुराम क्षेत्र आम कहूलु से चर्चिका सेठारे मु उद्धार करी महुरा ग्राम रे बेनु पोड़ा ठारे तालपदा ग्रामे जाई इनी गोपीनाथ
ଗୁପତେ ଅଛନ୍ତି ଉଦ୍ଧାର କରିବି ମୋହି उद्धार करिबी मुही हे सुजने उद्धार करिबी मुही उद्धार करिबी मुही हे सुजने उद्धार करिबी मुही बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की जय महुरा ग्राम रे बेनुपड़ा ठारे तालपदा ग्रामे जाई ए गाँ ना आम कहूँ मन रखुवे लेखिकी रखु ए ज्ञानी गुणी मंडली तीन गोपीनाथ गुपते अछंती उद्धार करिबी मुही तीन गोपीनाथ मध्य सेठार गुप्तर अछंती प्रभु उद्धार करिबी महापुरुष अच्युत पुणी कहिले रुचिक पृष्ठरे सुना देई पुरे महादेवंक आस्थान कहीं पारोसरे विजय करिथिबे रेणुकांग प्राण धन रेणुकांग प्राण धन हे सुजने रेणुकांग प्राण धन रेणुकांग प्राण धन हे सुजने रेणुकांग प्राण धन से रुचिक पृष्ठरे रुचिक पर्वत उपरे महापुरुष कहते कौन थी कौन थी सेठारे सुना देई पुरे महादेव जोटी आस्थान रही तही पारुषरे विजय करुथिबे रेणुकांग प्राण धन रेणुकांग प्राण धन सेठारे मध्य विजय करिथिबे आउ परशुराम संगे विजय करिबे जमदग्नि मुनि परा माटी तले थीब उद्धार होइब परशुरामंक कुठार परशुरामंक कुठार हे सुजने परशुरामंक कुठार परशुरामंक कुठार हे सुजने परशुरामंक कुठार परशुराम को कुठार माटी तले थिब महापुरुष कहते जमदग्नि मुनि सहित परशुराम जीवे अच्युत कहते मुझे माटी तल उद्धार करी परशुराम को कुठार ये मध्य गुप्तर सेटार रही आउरी महापुरुष कहले खाली सेतिकी नुह चातक पर्वत बाट रही खंडगिरी पर्यंत लक्षे स्वर्ण मुद्रा उद्धार होइब ताहाको नेबे अनंत ताहाको देवे अनंत हे सुजने ताहाको देवे अनंत ताहाको देवे अनंत हे सुजने ताहाको देवे अनंत अच्युत कहते रामचंद्र रे चातक पर्वत रही जो चातक पर्वत गुप्तरे गोटे सुड़ंग रही बाट अच्छी कौ जाके खंडगिरी पर्यंत भुवनेश्वर खंडगिरी नुह छतिया निकटे जो खंडगिरी रही गुप्त खंडगिरी से खंडगिरी पर्यंत बाट पड़ी अच्छी एवं महापुरुष कहते लक्षे स्वर्ण मुद्रा आग को सेठार उद्धार हम 1 लक्ष स्वर्ण मुद्रा सेठार उद्धार होइब ताहाकु नेबे अनंत अनंत कले स्वयं बलदेव जेतबेले बलदेव राजा हेबे कान्हू परिचार बसिब सोधरमा सभा जाजनग्र ठार बलदेव राजा हेबे सेतबेले लक्षे स्वर्ण मुद्रा महापुरुष अच्युत कहते उद्धार हम कौटू ना खंडगिरी रे गुप्त खंडगिरी ये लक्षे स्वर्ण मुद्रा रही जे फकीर बेसरे रमी भी से काले चित्ता कंथा वही हार सावित्री देवी को उद्धार करीबी खंडगिरी पारोसर खंडगिरी पारुसर हे सुजने खंडगिरी पारुसर खंडगिरी पारुसर हे सुजने खंडगिरी पारुसर बोले आगू जो जुग परिवर्तन बेला आसब जुग जो परिवर्तन बेला हम
ଯେତେବେଳେ ଅନନ୍ତ ଯୁଗ ପରେ ସତ୍ୟ ଯୁଗ ତ ଆଗମନ ହେଇଛି ନା, କଳିଯୁଗର ଶେଷ ସତ୍ୟ ଯୁଗର ଆଗମନ, ବହୁତ ଜାଗାରେ ବହୁତ ଭଲ ଭଲ ଜିନିଷ ସବୁ ବାହାରିବ। କେଉଁଠୁ ସୁନା ବାହାରିବ, କେଉଁଠି ବିଭିନ୍ନ ଜିନିଷ ସବୁ ବାହାରିବ। ଗୁପ୍ତ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ଯାହା ମାଟି ତଳେ ରହିଛି, କୌଣସି ପାହାଡ଼ ପର୍ବତରେ ଖୋଲରେ ରହିଛି, ତାହାର ସନ୍ଧାନ ଆଗକୁ ମିଳିବ, ଆଗକୁ ମିଳିବ। ଏବଂ ଆମେମାନେ ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି ଗୁପ୍ତରେ ସେତେବେଳେ ଥିବୁ। ଏ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ ଶ୍ରୋତିଜାନୀ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ ଖଣ୍ଡଗିରି କଥା କହୁଛନ୍ତି। ସେଠାରେ ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି ସାବିତ୍ରୀ ଦେବୀଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିବି ଖଣ୍ଡଗିରି ପାରୁସର। ସାବିତ୍ରୀ ଦେବୀଙ୍କି ମୁଁ ଉଦ୍ଧାର ଏଇ ଖଣ୍ଡଗିରି, ଭୁବନେଶ୍ୱର ଖଣ୍ଡଗିରି, ଯାହାକି ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ ଦୁଇଟି ଖଣ୍ଡଗିରି କଥା, ଗୋଟିଏ ହେଉଛି ଗୁପ୍ତ ଖଣ୍ଡଗିରି ଛତିଆ, ଆଉ ଗୋଟେ ଭୁବନେଶ୍ୱର ଖଣ୍ଡଗିରି। ଇଏ ଦୁଇଟା ଖଣ୍ଡଗିରି, ଦୁଇଟା ଜାଗାରେ ମଧ୍ୟ ଲୀଳା ହେବ। ଆଉ ସେତେବେଳେ ଏକାମ୍ର ବନର ଶୋଭା ମୁଖରେ କହିବ ବାବୁ, ମୁଖରେ କହିବ। ସେତେବେଳେ ଏକାମ୍ର ବନର ଏ ଯେଉଁ ଏକାମ୍ର କ୍ଷେତ୍ର, ଏକାମ୍ର କାନନ, ଏ ଏକାମ୍ର କାନନର ଶୋଭା ସେତେବେଳେ ଜୋରରେ ବଢ଼ିଯିବ। ଧ୍ୟାନ ଦେବେ କଥା ଉପରେ, ମାଳିକା ବଚନ ନ ହୋଇବାନ କହିଲେ ଏକାମ୍ର କାନନର ଶୋଭା କେଉଁ ମୁଖରେ କହିବ। ଏ ଏକାମ୍ର କାନନ ଏହାର ନାଁ ଥିଲା, ଏବେ ସିନା ଭୁବନେଶ୍ୱର, ଆଗରୁ ଏକାମ୍ର କାନନ। ତେଣୁ ଏକାମ୍ର କାନନର ଶୋଭା ୟାକୁ ମୁଖରେ କେହି ବର୍ଣ୍ଣନା କରିପାରିବେନି। ଇଏ ଝଲସିବ ଏକାମ୍ର କାନନ ଆଗକୁ, ଯାହା ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥିତି ଦେଖନ୍ତୁ, ଆଗକୁ ଆହୁରି ମଧ୍ୟ ହେବ। ତେଣୁ ଏଇସବୁ ଗୁପ୍ତ ସ୍ଥାନ ରହିଛି, ଗୁପ୍ତ ସ୍ଥାନରେ ଏଇ ଜିନିଷ ସବୁ ରହିଛି, ଆଗକୁ ଏଗୁଡ଼ିକ ସବୁ ଉଦ୍ଧାର ହେବ। ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ, ଆଉ କେଉଁ କେଉଁ ଜିନିଷ କେଉଁ କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ରହିଛି ଆସନ୍ତା ଅଧ୍ୟାୟରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଆଜି ତ ସମୟ ହେଇଛି, ଆସନ୍ତୁ ବାଣୀକି ବିରାମ ଦେବା ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ନେଇ। କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଜଣେ ଭକ୍ତର ନାଁ କହିବା। କିଏ ସେ ଭକ୍ତ, କ'ଣ ତାର ନାଁ, କୋଉଠି ତାର ଜନ୍ମ? କୁଣ୍ଡି ଯେ ବଳଦା ଗ୍ରାମ ବୀର ସାହି ଦେଶ, ମୂଢ଼ନନ୍ଦ ଗୋପତେ କରୁଥିବା ବାସ। ମୂଢ଼ାନନ୍ଦ ଗୋପତେ କରୁଥିବା ବାସ। ମୂଢ଼ାନନ୍ଦ ଗୋପତେ କରୁଥିବା ବାସ। କୁଣ୍ଡି ଯେ ବଳଦା ଗ୍ରାମ ବୀର ସାହି ଦେଶ, ମୂଢ଼ନନ୍ଦ ଗୁପତେ ହିଁ କରୁଥିବ ବାସ। କୁଣ୍ଡି, କୁଣ୍ଡିନଗର କାହାକୁ କହନ୍ତି? ନେମାଳ ଠାରୁ ସାଲେପୁର ଅଞ୍ଚଳକୁ କୁଣ୍ଡିନଗର କହନ୍ତି, କୁଣ୍ଡି କ୍ଷେତ୍ର। କାହିଁକି ନା ପୂର୍ବ କାଳରେ ଏଠି ଋଷିମୁନିମାନେ ଯଜ୍ଞକୁଣ୍ଡ କରିକି ଯଜ୍ଞରେ ଆହୁତି ଦେଉଥିଲେ, ଯଜ୍ଞକୁଣ୍ଡ କରି ପ୍ରତିଦିନ ଅଗ୍ନିହୋତ୍ର କରୁଥିଲେ। ତେଣୁ ଯଜ୍ଞକୁଣ୍ଡ କରିକି ଆହୁତି ଦେଉଥିଲେ ବୋଲି ଇଏ କ୍ଷେତ୍ରକୁ କୁଣ୍ଡିନଗର ବୋଲି କହନ୍ତି। ତେଣୁ ସେଇ କୁଣ୍ଡିନଗର ବଳଦା ଗାଁରେ ବୀରସାଇ ନିକଟରେ ମୂଢ଼ନନ୍ଦ ନାମର ଜଣେ ଭକ୍ତ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିବ ବୋଲି ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଭକ୍ତ ତାଲିକାରେ ମାଳିକାରେ ଲେଖିଲେ। ସୁଧୀଜାନୀ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ, ଏ ଭକ୍ତ ନାଁ ଆପଣ ଲେଖି ରଖନ୍ତୁ, ପରେ ଠାବ କରିବେ। ସମୟ ହେଇଛି ବାଣୀକି ବିରାମ ଦେବା ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ନେଇ। बोला हरि बोला हरि बोला बोला हरि हरि बोला हरि बोला हरि बोला बोला हरि हरि जय जगन्नाथ आदि कन्ना मदन मुरारी जय जगन्नाथ आदि कन्ना मदन मुरारी बोला हरि बोला हरि बोला बोला हरि हरि बोला हरि बोला हरि बोला बोला हरि हरि। शुद्धि जानी आज विदाय दियंतु पुणी आसंदा अध्याय भेट हवा रहुचु। हरि ओम शांति ही शांति ही शांति ही सर्वारिष्ट सुशांति भवतु। प्रार्थना आम आनंदर उत्स।